सर्वप्रथम गुरु महाराज रो बधावणो आप सभी भक्त लोगों की तरफ सूं। एक भक्त हुई जो संत पधारिया तो भक्त रे मन में जो खुशी है, वा खुशी अपने शब्दों में लिखी है। अजी दीनी घड़ी दीनी भाग म्हारे, ओ दीनी घड़ी दीनी भाग सतगुरु। आविया जी म्हारे। दीनी घड़ी दीनी भाग। एक बार चारों हाथों को खोल के संतों के आगमन की खुशी में ताली बजा दें साथ में। जय हो। संतों रो आगमन हुओ है। अरे काई सुं बुहारूं मैं तो आंगणो जी ओ संतो। अरे ऊंची पाळ शब्द की जी ओ संतो। नीचो जमना ऊंची पाळ शब्द की ओ संतो, नीचो जमना नीर। ऊंचो चढ़ी ने जोवियो जी, ऊंचो चढ़ी ने जोवियो जी, चहुं दिस दिखे रे कबीर सतगुरु आविया जी म्हारे। धिन घड़ी धिन भाग दयालु घरे आविया, आविया, आविया जी म्हारे। धिन घड़ी धिन भाग। मैं निवेदन करूं, सभी लोग, एक प्रश्न पूछना चाहता हूं आप लोगों से। आपने 7 दिन भागवत सुनी है, और भी कथाएं और भी भजन सत्संग आप लोग गए होंगे। गुरु महाराज रो विषय है, मैं आप सभी लोगों ने पूछनी चाहूं, आप में से ऐसा कितना लोग बैठा है ज्यारे गुरु महाराज धारण कियोड़ा है, ज्याने गुरु मंत्र लिया, ऐसे लोग मेरे साथ में हाथ उठाएंगे। माता बहनें, भाई लोग, जिन्होंने गुरु मंत्र लिया, जिनके गुरु हैं, सतगुरुदेव की। हमेशा की तरह आज भी मुझे ऐसा लगा कि बहनों के हाथ आपसे ज्यादा ऊपर थे, क्योंकि ये भक्ति जो है, ये तो सब आधार तो माताएं बहन है। आदमी तो मर्जी पड़े तो हाथ जोड़े, फैक्ट्री में लेट हो रह्यो है काम काज में तो हाथ जोड़ना भूल जावे, सीधो घरों बारे। लेकिन माताएं बहनें कभी भी दीपक करना, सुबह शाम आरती करना नहीं भूलती। और गुरु, गुरु तो एक शब्द है। साहेब कबीर री चेली ही अमना बाई, बाई अमना लिख्यो कि ऊंची पाळ शब्द री और नीचो जमना नीर। गुरु महाराज कोई गाड़ी बंगलो, कोई दुकान, खेत, कोई ट्रैक्टर, कोई फैक्ट्री थोड़ी देवे। एक शब्द देते हैं और शब्द रे बाण पर बैठकर जो आदमी अपने जीवन ने चलावे, उसका जीवन धन्य हो जाता है मित्रों, उसके जीवन में बेड़ा उसका पार हो जाता है। और इसीलिए ऊंची पाळ शब्द री और नीचो जमना नीर। अब संत पधार्या है, भक्त रे मन में बड़ी खुशी है। और काई सूं बुहारूं मैं तो आंगणो जी ओ संतो। काई री घालूं घाल, काई सूं बुहारूं मैं तो, काई सूं बुहारूं मैं तो आंगणो जी ओ संतो, काई री घालूं घाल। चंदन बुहारूं आंगणो जी, चंदन बुहारूं आंगणो जी, केसर घालूं बार सतगुरु आविया जी। आरे धिन घड़ी धिन बार दयालु घरे आविया, आविया, आविया जी म्हारे धिन घड़ी धिन गुरु महाराज पधार्या है। आंगणिये बवाड़ूं डोडा एलची जी ओ संतो। सुगना री नागर पे आंगणिये बवाड़ूं डोडा एलची जी ओ। संतो, सुगना री नागर पे। थाल भरूं गज मोतिया जी, थाल भरूं गज मोतिया जी, करूं गुरु जी री सेवा सतगुरु आविया जी। हारे धिन घड़ी धिन बार दयालु घरे आविया जी। हारे धिन घड़ी धिन बार। अंत में, जुगन जुगन में फेरिया जी ओ संतो, सतगुरु मिला रे। बड़ी अच्छी बात है। बोले, जुगन जुगन में हेरिया, मने सतगुरु मिल्या नहीं। बोले, भगवान, हे गुरु महाराज, पतो नी किण किण जन्म में भटकता भटकता ई मिनख जमारो पायो और पतो नी किण किण जन्म में घूमता घूमता ये मिनख बण्या। जुगन जुगन में हेरिया पर सतगुरु मिल्या नहीं। हाँ, इण जन्म में मिल्या है तो वो भवसागर बेड़ी पार लगा दियो। बोले, बाई अमना री बीनती जी, बाई अमना री बीनती जी, सतगुरु मिला रे कबीर, सतगुरु आविया जी, म्हारे दिन घड़ी दिन दयालु घरे आविया, आविया, आविया जी, म्हारे दिन घड़ी दिन, ओ म्हारे दिन घड़ी दिन, ओ म्हारे दिन घड़ी दिन, ओ म्हारे दिन घड़ी दिन।